लगता है कि पूरा पैसा वसूल है, पूरा पैसा वसूल है पिक्चर। नहीं, नहीं, बिल्कुल डर नहीं रहिस हे। कॉमेडी एंड एक्शन और लव अच्छा रहिस हावे। प्रेम के संदेश दिए हे, काबर सचमुच कहा था। हाँ, सच में अच्छी थी यार। पिक्चर हर ये संदेश देथे, कभी गलत काम नहीं करना चाहिए। एकदम खरा उतरे हे भाई, मतलब एक बार सिनेमा देखी, 5 स्टार पूरे पूरे दूंगा भाई मैं इसको। छत्तीसगढ़ में एक काला जादू सीखथे, है ना, अपन प्रेमिका के प्यार ला पाए बर। 19 जून के संगवारी हो, छत्तीसगढ़ के बहुप्रतीक्षित फिल्म रिलीज हो चुके हे बलि। जी हाँ संगवारी हो, देख सकत हो फिल्म के पोस्टर टंगे हुए हे और ये टंगे हुए हे राजधानी रायपुर के रॉस टॉकीज में। जी हाँ संगवारी हो, आज जो है फिल्म के शुभारंभ हे, फिल्म के सब्बो कलाकार मन जो है पहुंचे हुए हे। स्टे ट्यून्ड, हमारे साथ में बने रहो। का कुछ एक्टिविटीज होथे, का कुछ माहौल होथे, ए टू जेड देखाबो। और फिल्म ला भाई हमन देख के पर्सनल रिव्यू आप मन ला देबो, काबर कि ये हॉरर फिल्म हे, कैसे टाइप के बने हे इस बार जो है, तो स्टे ट्यून्ड, हमारे साथ में वीडियो में बने रहो। ओकर से पहले आप मन ला थोड़ा सा यहाँ के माहौल ला दिखाए कोशिश करथन कि कौन कौन से कलाकार मन आए हुए हे। देख सकत हो आप मन, छत्तीसगढ़ के बहुत बड़े बड़े फिल्म के कलाकार और डायरेक्टर प्रोड्यूसर मन भी पहुंचे हुए हे। देख सकत हो संगवारी, चारों तरफ के व्यू ला आप मन ला दिखात हन। बहुत बढ़िया फिल्म बने, आज तक ऐसन मूवी नहीं बने हे। और ये पहली राज टाकीज में सीजी मूवी है जो आज हाउसफुल है। बहुत बेहतरीन फिल्म। बताओ सर, कौन सी फिल्म देख के निकला था? बहुत बढ़िया लगा, हॉरर मूवी है छत्तीसगढ़ी में। बलि। कैसे लगिस सर? अच्छा लगिस हे। कैसा टाइप के कहानी रहिस? अच्छा है, मस्त है। डर थोड़ी लगिस? नहीं। स्टोरी अच्छा है। ये कलाकार मन कैसे? अच्छा है, विशाल भैया का एक्टिंग अच्छा है, सभी का एक्टिंग अच्छा है। सिनेमा देख के रोमांचित हों मैं कि छत्तीसगढ़ के सिनेमा के लेवल अतका अप होए हे। साथ में सिनेमा में जोन कलाकार हे, सब मंझे हुए कलाकार हे, जोरदार एक्टिंग करे हे। अउ एक जगह ले जाके सिनेमा छोड़ दे हे। अब इंतजार करथन कि 5 मई के दिखाए हे कि अगला कहानी जो है 5 मई के बाद सामने आने वाला है। लेकिन जेन अनुराग शर्मा के डेब्यू एक्टिंग रहिस, ओला देखे बर पहुंचे रहेन, तो वो लगत नहीं है कि ओकर पहला सिनेमा है करके। जेन हिसाब से एक्टिंग करे हे, जेन हिसाब से ओकर परफॉर्मेंस है, बहुत कसावट के साथ सिनेमा ला बनाए गए हे। शानदार बीजीएम है, बहुत सुंदर स्टोरी, सब ला देखे आना चाहिए। जी, बहुत ज्यादा बहुप्रतीक्षित रहिस फिल्म, खरा हाँ, एकदम खरा उतरे हे भाई। मतलब एक बार सिनेमा देखी, वो डर भी लगही, रोमांच भी लगही, ओतके सुंदर गीत है सिनेमा में, सब कुछ ओवरऑल बहुत जोरदार है। कैसे लगिस पिक्चर? बने, बने। एक नंबर, बहुत बढ़िया है। का संदेश देथे फिल्म, बताओ। बढ़िया है, बढ़िया है। बस। बताओ कैसे लगिस? अच्छा रहिस भैया। मजा आइस हे? हाँ, मजा आइस। पैसा वसूल? हाँ। सचमुच? सचमुच। कैसे लगिस? सच, अच्छा लगा। आप मन बताओ सर फिल्म के बारे में। मैं बताऊं? हाँ। एक चीज गलत कर दिस, ये टाकीज वाला मन। हाँ। एके पिक्चर ला चलाना रहिस, यही ला। काकतिल वाली लगा दिस। अच्छा, ये बताओ फिल्म में का संदेश देथे? पिक्चर हर ये संदेश देथे, कभी गलत काम नहीं करना चाहिए, और जो गलत काम करथे ओकर अंत भी गलते होथे। ऐसे। देखे ला आना चाहिए। बिल्कुल, पब्लिक ला देखना आना चाहिए। 5 स्टार में कितना स्टार दो सर? सर, एक बार मैं पब्लिक ला बोलना चाहूँ, आप एक बार पिक्चर जरूर देखो, देखहू तभी जानहू, नहीं तो जब तक नहीं देखहू तब तक ये भेद रही। जी, 5 स्टार में आप मन कितना स्टार देना चाहोगे? 4 स्टार। कैसा लगा फिल्म? अच्छा लगा भैया। अच्छा, बताओ। एक नंबर था सर। कौन सा हीरो बढ़िया लगा? बलि। अच्छा, बलि का किरदार कैसा लगा? डरावना है पिक्चर? हाँ, मजा आया बहुत। कितने स्टार देंगे? 4.5। ये स्टैंडर्ड। कमी तो कुछ नहीं लगा, मतलब बाकी अपने सपोर्ट के हिसाब से फिर फंड रेज कर पाते। और ठीक लगा, थोड़ा आहिस्ता आहिस्ता चला मूवी, लेकिन ये बढ़िया था भाई, एकदम हट के एडिटिंग, सस्पेंस और बीजीएम, ये बीजीएम मेरे लिए बहुत डरावना लगा फिल्म थोड़ा। हाँ, है, हॉरर है, बट ये थोड़ा माइथोलॉजिकल, थोड़ा ये भी बताने का कोशिश करता है कि अंधविश्वास एंड then फिर उसको बिलीव ना करने वाले लोग, तो ये ऐसे मिक्स है, हॉरर भी है एंड then थोड़ा माइथोलॉजिकल भी है। किन वर्ग को ज्यादा भाएगा ये फिल्म? बच्चे, बूढ़े? बच्चे तो नहीं, बच्चे तो नहीं, उसमें बोला भी हुआ है कि 18 प्लस मूवी है ये, हाँ। ए रेटेड, तो ये है सबको, सबको 18 से सबको लास्ट तक। कहाँ से आया था सर? आया था, मैं तो बाहर जॉब करता हूँ, तो मैं आया हूँ बालोद। का पिक्चर देखे हो? बलि। कैसे लगिस हे? अच्छी थी। सचमुच कहा था? हाँ, सच में अच्छी थी यार। गाना कैसे लगिस छोटू बलि? बने लगिस हे? हाँ। डर थोड़ी लगिस पिक्चर में? नहीं, नहीं, बिल्कुल डर नहीं रहिस हे। कॉमेडी एंड एक्शन और लव अच्छा रहिस हावे। जी, अच्छा, अच्छा। मतलब दूसरा पार्ट के बहुत इंतजार रही। हाँ। हाँ, बलि पिक्चर देखे, बलि पिक्चर बहुत का संदेश देथे बलि? संदेश ये देथे कि इस तरह से बलि जो, कहा जाए, मेन जो किरदार निभाथे बलि के, वो जो है एक काला जादू सीखथे, है ना, अपन प्रेमिका के प्यार ला पाए बर। लेकिन वो प्रेमिका के प्यार ला पाए बर ये जरूरी नहीं कि सब ला मार काट देना, ये जरूरी नहीं है। एकर से का है, समाज ला थोड़ा सा गलत संदेश जाथे। पिक्चर बहुत शानदार है, लेकिन थोड़ा से ना एमा किरदार ला, थोड़ा से स्टोरी ला चेंज करना रहिस हे। अंधविश्वास ला बढ़ावा थोड़ी देथे? नहीं, अंधविश्वास ला बढ़ावा नहीं देवाथे। ये जो है वेद से संबंधित पिक्चर बने हे, बहुत शानदार पिक्चर बने हे। कहाँ से आ रहे हो फिल्म देखे? हमन उरकुरा से हैं, बीरगांव से। अच्छा, पारिवारिक है फिल्म कि नहीं है? नहीं, पारिवारिक है, ठीक है। परिवार के साथ देख सकते? हाँ, परिवार के साथ ही हमन आए हैं देखे बर। हाँ, बहुत बढ़िया पिक्चर है। जनता ल का कहना चाहते हैं? जनता ल मैं यही संदेश देना चाहूँ कि पिक्चर जो भी है, स्टोरी बहुत अच्छा है और स्टोरी ला देख के ये मत कोशिश करे कि मार काट में उतर जाए अपन प्रेमिका ला पाए बर, है ना। शांति से बढ़िया प्रेम ला पाए बर अपन काम करे, ना कि मार काट करे से प्रेम मिले। Thank you sir. धन्यवाद। शोभाराम वर्मा, बीरगांव। फिल्म का संदेश देती है, ये बताओ, यहाँ शुरू से। प्रेम के संदेश दिए हे, काबर कि जो व्यक्ति सच्चा प्रेम करथे, वो प्रेम कभी नहीं मर सके। ये पिक्चर में बताए गए हे। विलन के तारीफ करत हो फिल्म में। मैं प्रेम के तारीफ करत हूँ कि प्रेम का होथे, ये एक मार्मिक तरीका का है, सबके अलग अलग तरीका एमे बताए गए हे। तो लास्ट में मोला यही लगिस हे कि वो लास्ट तक जो तड़फे हे, वो सिर्फ एक प्रेम के लिए तड़फे हे। अब होही डर के शुरुआत, मतलब पिक्चर के नाम है बलि, और इतना बढ़िया पिक्चर है, जेमे आप पोस्टर देख सकत हो, इतना बढ़िया पिक्चर है। ऐसा इंटरवल होइस तो हमन ला ऐसा लगिस कि इंटरवल काबर होगे, नहीं होना चाहिए रहिसे। और दूसरा बात, जब ऐसा लगत रहिस खत्म होने वाला है, तो हमन ऐसा लगत रहिस खत्म भी नहीं होना चाहिए। मतलब इतना बैठा के रखे ये पिक्चर, इतना बैठा के रखे, और पूरा आप बॉलीवुड बोल लो या साउथ के पिक्चर बोल लो या हॉलीवुड बोल लो, पूरा आज के डेट में छत्तीसगढ़ के हमारे एमे मतलब पूरा प्यार है, रोमांस है और हॉरर है और मतलब के कमी छोड़े कोई चीज के कमी नहीं है। और ऐसे ऐसे मतलब दिखाए है कि मतलब छत्तीसगढ़ी पिक्चर में आज तक ऐसे कुछ बने च नहीं है। मतलब जबरदस्त, जबरदस्त सीन। बहुत जबरदस्त भैया, ऐसे ऐसे मतलब अभी तक वो छत्तीसगढ़ी पिक्चर में आज तक वैसे कहीं देखे बर नहीं मिले हैं। इतना बढ़िया पिक्चर, सभी ने बहुत अच्छा काम किया है। विशाल हो, अजय पटेल जी हो, लक्षित झांझी हो, काजल सोनबेर हो, चाहे अपना वो अनुराग भैया हो, अनुराग भैया इतना जबरदस्त, मतलब पहला पिक्चर है अनुराग भैया के और इतना बढ़िया काम करे है कि मैं मतलब कोई भी विश्वास ही नहीं कर पाए कि इतना अच्छा काम करे। और हमारे गंगा सागर पंडित जी बहुत अच्छा सब काम दिस। निर्माता है दीपक जायसवाल जी, वो इतना बढ़िया जगह पैसा लगाइस कि ऐसे है कि पूरा पैसा वसूल है, पूरा पैसा वसूल है पिक्चर। सर, क्या संदेश देथे बलि फिल्म सर? कौन से वाले बलि है? ये एक कैरेक्टर के नाम बलि है, मतलब ये बलि दे वाले बलि नहीं है। बस आप लोग आओ, बहुत मजा आए पिक्चर देखे में। मतलब छत्तीसगढ़ी में आज तक ऐसे कोई पिक्चर नहीं बने हैं। सब ला आना चाहिए, बढ़िया मस्त देखना चाहिए, बहुत बढ़िया। बाली देख के निकल रहा हूँ। बाली की बलि? बलि। और बलि पिक्चर में हॉलीवुड बॉलीवुड सबको इसने मात कर दिया, एक नंबर बनाया है। और साथ कितना स्टार देंगे सर आप? अरे स्टार तो भाई 5 स्टार पूरे पूरे दूंगा भाई मैं इसको। छत्तीसगढ़ में नया नया प्रयोग हो रहा है और इतना बढ़िया इसमें जो वीएफएक्स डाला है और जो स्टोरी बनाया है और कैमरा तो गजब का चला है भाई। रोल में तो जो अपना विलेन का रोल किया है अनुराग जी ने, वही बहुत सही। फाड़ दिया भाई, फाड़ दिया जिसको बोलते हैं ना। और ये पिक्चर चलेगी अभी, जो आज ही भीड़ आपको बता रही है कि कितना भीड़ है यहाँ पे। और ये बता रहा है कि पिक्चर बहुत बढ़िया बनी है और रायपुर से आधा शहर इकट्ठा हुआ है आज देखने के लिए। आप देख रहे हो। और पिक्चर में मतलब अब छत्तीसगढ़ जो मूवी है दिन पे दिन तरक्की में है।